अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जनरेटर करान गैस वेल्डिंग में वेल्डिंग खामस वेल्डिंग लगाने खामस ताकि यहां कर कम्प्लीट प्लाईवुड होवु मे पतमिस वीडियोस मज पे वेल्डिंग जोर लगान अमे हेर कर खाम आन गए सेट अमे हेर खाम कर वेल्डिंग पे खाम लगान वेल्डिंग इंजीनियर हाव तुम खाम कर लोग खाम वेल्डिंग कर वेल्डिंग पे खाम कर ताकि ये कहीं चलान मशीन सोजन तराउन मान बाकी आई कुन बाकी मशीन कल निमुत मशीन कल खबर कुन नुन मशीन कल वर चूंट खबर कत चूंट निमुत पाई चूंट कत गई या रलान मशीन एवेलेबल वेल्डिंग कर वेल्डिंग वर अहमियत जोर प्रेशर प्रेशर मशीन कर मशीन थोड़ी प्रॉब्लम कर नड़ त्रा मशीन पे लागुन बंद तथ मज त्रावन वेल्डिंग पे बंद कर वेल्डिंग बंद कर वेल्डिंग पे बंद कर वेल्डिंग बंद कर सुबह पे वो चलान जनरेटर डीजल वायर सुबह पे वो चलान पाइप लाइन बाग पाइप लाइन यपर मे बासान पाइप बचस इधर इंजन सोन बच पाइप मे बासान अगर बचे तो ठीक नत अकिस सेटन नत अकिस सेटिंग थन कर बंद मकर बोल के वो मैं तो देख रहा हूं। अच्छा आपको कश्मीरी समझ नहीं आ रहा है कोई बात नहीं अच्छा वेल्डिंग कर मत खाम इसको वेल्डिंग करनी पड़ती है खाम को इसको खाम को और क्या ये बाहर निकल जाता है माल अब ऊपर से जाएगा जोर का हाँ वही बात वेल्डिंग क्यों करें वेल्डिंग बराबर हो तो उनमें बराबर है बराबर वेल्डिंग खामस ताकि कैसे खाम नबर राइट